बाबू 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 हजुर बाबू बाबू दादा भनिदेऊ न दिदी भनिदेऊ भाइ भनिदेऊ भाइ भनिदेऊ न भैया भनिदेऊ न सानी भनिदेऊ मुनी भनिदेऊ मुन्ना भनिदेऊ बा भनिदेऊ आमा भनिदेऊ काकुजा भनिदेऊ काकु भनिदेऊ न ये भनिदेऊ न जय भनिदेऊ हरि हरि भनिदेऊ हरि हरि भनिदेऊ न लाउ भनिदेऊ न पापा ल्याऊ भन छोरो पापा लाउ भन न माम ल्याऊ भन माम ल्याऊ भन माम ल्याऊ भन न